बिन पानी के तरिया बिरथा, बिन रुखवा के छाँव, बिन तुलसी के चौरा बिरथा, बिन मुखिया के गाँव, बिना करम के धरम बिरथा, बिना भजन के भाव, बिन भक्ति के मिले न मुक्ति, भज ले रे सिया राम। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। ए हो। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। जय हो। माटी सही काया तोरे, माटी म मिल जाही ना। जब लग भूला तैं हा, चोला तर जाही ना। माटी सही काया तोरे, माटी म मिल जाही ना। जब लग भूला तैं हा, चोला तर जाही ना। जादा झन कर अभिमान तैं, जादा झन कर अभिमान तैं, जादा झन कर अभिमान तैं। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। राधे। हाड़ा जल बन कस लकड़ी, केस बन घासा जी। जवानी रहत ले भैया, करही तोरे आसा जी। हाड़ा जल बन कस लकड़ी, केस बन घासा जी। जवानी रहत ले भैया, करही तोरे आसा जी। चाहे दिन बूड़े मुंधियार हो, चाहे दिन बूड़े मुंधियार हो, चाहे दिन बूड़े मुंधियार हो। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। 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 बोल सियावर राजा रामचंद्र की जय हो। कि प्राण प्राण के जीव के जीव। गुरु वशिष्ठ जी निष्कर्ष बतात हे। गुरु वशिष्ठ जी घलो अपन आप ला असहाय से महसूस करत हे कि अइसे कइसन मझधार में मैं फंस गेंव कि आज तराजू के एक पलड़ा में भरत हे त दूसरा पलड़ा में राम हे, अउ राम अउ भरत दोनों ह एक दूसर से कम नहीं हे। तो तराजू कहाँ टिकही? काकरो तरफ झुकाव होही का? नहीं होवय। काबर? राम ह ज्ञान के पराकाष्ठा हे, तो भरत ह भक्ति के सीमा हे। अउ दोनों ह अपन आप में बहुत ही उच्च शिखर के, अलवा जलवा मन ह दोनों ला पहचान घलो नहीं सकय। तो गुरु वशिष्ठ घलो अपन आप ला असहाय समझते हुए कथे कि राम कोन हे? राम ह कोन हरे? कि प्राण प्राण के, राम ह कोन हे? तो राम ह प्राण के भी प्राण हे। राम ह कोन हे? प्राण के प्राण हरे। जीव के प्राण हरे नहीं, राम ह तो प्राण के ही प्राण हरे। बात के गंभीरता ला समझे लगही। प्राण प्राण के जीव के जीव, जीव के जीव हरे। कहिथे नहीं, कइसना जीव होही गा, वो अइसे कहिथे नहीं, तो जीव के भी जीव हरे। अउ काय हरे राम ह? सुख के सुख राम। जो हमला सुख मिलथे ना, वो सुख ल भी जो सुख देथे, वो कोन हरे? वो राम हरे। जेहा प्राण ल प्राण देथे, वो राम हे। जेहा जीव ल जीव देथे, वो राम हे। अउ जेन ह सुख ल भी सुख दे, वो राम हे। जइसे लोहा, लोहा काय के बने रथे? लोहा, त लोहा ह लोहा के बने रथे। लोहा काय के बने रथे कही, त कोनो कही काय, लोहा ह लोहा के बने रथे। तइसने प्राण ह काय के बने हे? प्राण ह काय के बने हे? प्राण ह काय से बने हे? प्राण ह भगवान से बने हे। जीव ह काय से बने हे? जीव ह, तो जीव ह भी उही भगवान से बने हे। तो वही ला आज गुरु वशिष्ठ जी कहत हे, ते राम ह अलवा जलवा नो हे जी, ये कोई साधारण नो हे जेकर बारे में कुछ निष्कर्ष निकाल सकव। वो तो प्राण के प्राण हरे, वो जीव के जीव हरे, जेकर बिना प्राण ह भी अधूरा हे। राम के बिना प्राण ह भी अधूरा हे, राम के बिना जीव ह जीव नो हे। जे दिन राम नहीं रही, ते दिन जीव ह रही? नहीं रहय। जे दिन राम नहीं रही, ते दिन सुख घलो नहीं रहय। सुख के सुख हरे। तो राम ह अंततः राम से ही सब चीज हे, राम से ही प्राण हे, राम से ही जीव हे अउ राम से ही सुख हे। राम के बिना सब ह अधूरा हे। तेकरे सेती तो अयोध्या वाला मन घलो अपन आप ला असहाय महसूस करत हे, अधूरा लगत हे ओमन ला। तो मनाए बर आए हे, भरत ला घलो लगत हे कि राम के बिना मैं नहीं रह सकंव। गुरु वशिष्ठ वही ला कहत हे कि राम के बिना कोनो अच्छा नहीं रह सकय, राम के बिना सब अधूरा हे। कि जो सुबह का नहीं वो शाम का नहीं, कि जो सुबह का नहीं वो शाम का नहीं, और जो राम का नहीं, वो किसी काम का नहीं। जहां राम नहीं है ना, सोच के देखो, वहां कुछ नहीं है। तो राम के बारे में कुछ कहना मोरो लिए उचित नहीं है। महूं ह समझ नहीं पात हंव कि मैं राम अउ भरत के बीच में कोन ल मैं ह कहांव कि कोन ह अयोध्या के राज सिंहासन में बैठव। गुरु वशिष्ठ जी अपन बात ला अउ आगे कथे, तुम तजि तात सोहात गृह। अब राम के बिना एमन तो आ गे हे, एमन ला नहीं सोहात हे कोनो ला। भरत जी ला अच्छा नहीं लगत हे, अयोध्या वासी मन ला अच्छा नहीं लगत हे। यहाँ तक के देवता मन हा अपन आप ला ग्लानि घलो करे कि हमर मन के काम के सेतन आज भगवान ला जंगल में जाय ल पड़े हे कहिके। हालांकि ओकर मन के मन में इच्छा रहय कि जंगल में रहय, लेकिन ग्लानि रहय। काबर? हमर मन के कार्य के नाम से अयोध्या ला छोड़े हे, सुख ला छोड़े हे। अउ जेन ह सुख ला छोड़ दिही, त वो सुख ह कइसे सुखी रही? तभे कहिथे सुख के सुख राम। तो राम ही सब कुछ हरे। अब इहाँ अइसे कोन होही जेन ला राम जी के कथा नहीं सुहात होही? राम जी के कथा कोन ला नहीं सुहात होही? तुमन सब झन बइठे हो, जे नहीं बइठे तेनो ह साउंड के माध्यम से सुनत होही। राम के कथा सबे ला सुहात हे, अउ जेन ला राम के कथा नहीं सुहाय, ओकर बर अब गुरु वशिष्ठ आगे कथे। गुरु वशिष्ठ ह आगे कथे कि तुम तजि तात सोहात गृह, जिन्हि तिन्हि विधि बात। वो कोन हरे जेमन ला राम के कथा नहीं सुहाय? जेकर से विधि ह विपरीत हो जाथे, मतलब ब्रह्मदेव जेकर से रुष्ट हो जाथे, उही ला राम ह नहीं सुहावय। बाकी अइसे कोनो नहीं हे जेन ला राम ह नहीं सुहावय। इहाँ लगत हे कि ज्यादातर कबीर पंथ के अनुयायी ज्यादा हे, हे नहीं? आते साथ बैनर पोस्टर मन ला देखेन ना, बसंत पंचमी उत्सव, चादर तिलक की करो तैयारी, आ रहे श्वेतांबरधारी। देखे ततके बेर के समझ में आ गे रहिस। अउ गुरु कबीर घलो राम के बारे में बड़ा सुघर सुघर बात लिखे हे कि राम कोन हे, तो राम ह सब कुछ हरे। राम ह सब कुछ हरे, राम के बिना सब कुछ अधूरा हे। ते राम के बिना जे ह अपन आप ला सुखी महसूस करत हे, मान ले ओकर से विधाता ह रुष्ट हो गे हे। तो राम ही सब कुछ हरे, तो राम के बारे में कह पाना ये मोर लिए भी सक्षम नहीं है। कोई निष्कर्ष, कोई निर्णय निकाल पाना, मैं भी अपन आप ला असक्षम महसूस करत हूँ। अइसे आज गुरु वशिष्ठ जी कहत हे, अउ गुरु वशिष्ठ जी कहत हे, तो इसने में ओला पता चलत हे कि आज जनक जी घलो आत हे। तो अइसे लागत हे कि मोर कंधा से भार उतर गे। अब मोर कंधा से भार ह उतरत हे, अब मैं ह अपन जिम्मेदारी जनक जी ल सौंप दूं। तहन ओ जाने कि कोन ला, काबर जनक जी के दुनों झन दमांद हरे, भरत जी घलो, राम जी घलो। अब ओ जाने कति दमांद ला कइसने रखना हे, कहाँ रखना हे। गुरु वशिष्ठ जी के आगे का चिंतन हे, आओ ओकर पूर्व एक अंतराल, अंतराल के पश्चात आगे के कथा यात्रा में चर्चा। बोलो आनंद कंद भगवान की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।